काहे उदास बैठल बड़ मोर बहान धर हैं तो कहीं घर में एगो अनाज भइले नहीं का बनाई सोचत नहीं। तो भगवान दी है भगवान ने देवे वाला बारे तनी अब ठेला लेके जौन दू पैसा मिली ओकरे हमरा सुन लेके आए लड़का के जीव थोड़ी पानी खइला से जाई कोनो ना कोनो इंतजाम करबे करी। एक दिन को हम 2 दिन को हम क दिन तक झूठ बोले जा तनी लॉकडाउन पूरा सरकार लगा देल कहीं चलतो तो नहीं खन गाड़ी घोड़ा ठेला। माई खाना दे भूख लगल बा जोर से। जा बुआ खेलो बाहर आ तरह के जब हम बुलाएम तो ई अभी बना करते हम खाएम देखत नहीं खा चूल्हे पर चढ़ल बाटे बन जाई तो हम तरह के देम खाए खातिर बाद में आई से बोना था बबुआ जा तले खेला ठीक बा तू पानी पी लो पी के जा खेला आज हम बन जाई तो हम खुद बुलाएम लइका संग खेलत तू जा खेला। वो बालक के कहाँ से समझाई कि है पानी खाली डबकत में कुछ बा अनाज रही तब न होई कोशिश सब हम रोज हमरा से जीत करता कि मारे में खाए खातिर दे हम कहां से लागे थी 4 दिन हो गल खइला। हे भगवान का करी ई दिन देखावे से पहले उठा ली ऐसे रहुआ मत बोली का करी काम मांगे जाता नहीं कोई काम नहीं रहुआ ई घर के रहुए जड़ बनी रहुए खाना हम के हमसे के पूछ का करी कुछ बुझाता वो लड़का बालक मानता कहाँ से हम रातों में कोनो इंतजाम करी कोई देखी दुआरी कोई दे तो नहीं कि पैसा कर जा तारे कहनी के चाची से मांग ले तो वो तो नहीं कि देते मुसीबत में कोई देवेला बताई ना सुख में सब कोई रहला साथी दुख में कोई ना रहला। लॉकडाउन लागल बा कहीं से एको को जुगाड़ होता गाड़ी घोड़ा चलते नहीं के माल आई तो ठेला पर लाद के गिरती का करी जाए तो चिंता तुम मत करो कहीं से जाता नहीं व्यवस्था करे कोई से मांग के लिया तनी थोड़ा हम से बन जाई तो बालक खा ली अब का हमने जन की कोई दिक्कत नहीं के भले हमारा लड़का खा ले रोज जरूरत आ के हमरा ठीक है चिंता मत कर तू हम जा तनी जवन होई तो ने लिया तू चिंता मत कर वही तो समझा दी है एकरे के लुका के रख दी क्या तनी कहीं से जुगाड़ लगा दियो मालिक 4 गो दाना हमरा के दे दी हमार लड़का 4 दिन से उपासे बा खइले नहीं के मालिक हमरा एहसान जीवन पर ना भूले मालिक 4 गो दाना हमरा के पहले पैसा लिया तब मिली आसान से ऐसा पैसा सामान ना मिले मालिक कुछ दे दी हमरा चुका दे हम ना तो प्रधानमंत्री बढ़त रहे तो जाए ले लीडर लगे से प्रधानमंत्री कहाँ हमनी के भेटा था हमनी जैसन गरीब के मालिक उ तो कोठा हमारी लोग के राशन कार्ड मिलेला आज हमनी के राशनो कार्ड एगो नहीं के बनले मालिक 4 गो दाना दे दी ना पैसा लाएम तो मिली ना तो ना मिली जाई तब कहाँ तो चला उतर सन बुझाते नहीं के गनी के एक जगह का नाम मिलो ये चले लागल बा वो दुकानदार राशने ना दो लागो तो लइका हमर खइला बिना मर चाची केहू बा में चाची कहाँ से हम जुगाड़ करी हे भगवान कहाँ से जाए हम राशन चले लागल बा का करी जा तनी गाँव में कोनो जुगाड़ लगाए काबल कोनो इंतजाम भइल राशन उसन के ओकरा दुकान पर गइन तो भगा देले हैं हम चाची के दुकान बंद है बा कोनो जुगाड़ ना बन राशन अब बउआ ई त का कहल जाई का करी तो भगवान पर छोड़ दिया अब कहीं मिलते नहीं के कोई जगह हाथ पैर मर नहीं कोई देवे के हाथ नहीं के का करी कुछ समझे में नहीं के भगवान सुनी के कहा जीवन ले जाइए का करी कहीं जुगाड़ ना भइल बबुआ ई तो का दिया खाए के कौन हम मुँह दिखाए बबुआ से का कोई कुछ समझे में नहीं क्या
मन तो करता कि जाके इनार में कूद के जान ऐसा दे। मत कही रहुआ ठीक बा। का करी हम हार गइनी। का कहल जाई उतना दिन से कहनी कि जा लइका सबके साथ खेलो बन जी तो देम तारा के खाए के। लॉकडाउन महामारी में का करी हमरा कुछ समझ में नहीं आवत। हे भगवान माई रे माई भूख लगल बा खाना दे। चुप रह आओ पापा लेके आई हैं तब देम आओ बैठो। ना हमरा चाहिए। जिद ना करे के बउआ। आवते बा ना हमरा चाहिए। जिद ना करे के आओ ही आओ। ना हमरा चाहिए। अब का करी हे भगवान कहाँ से बालक के हम समझाई। ना हमरा चाहिए। ना हमरा चाहिए। जिद नत कर बउआ बन जाई तो हम देबो तनी आ जाई तो। ना हमरा चाहिए। ना हमरा चाहिए। ना हमरा चाहिए। जिद ना करे के बउआ पापा लेके आई हैं तो देम। जिद ना करे के मम्मी पापा के बात माने के। अरे बाप रे बाप हमर पेट दुखता हम ना जी हम 4 दिन से नहीं ना ऐसा मत कह बबुआ तू ही तो हमनी घर के चिराग बड़ा तारा कुछ ना होके दे। हम ले आओ तनी बबुआ हम अभी लेके आओ तनी दौड़ के। ना बो तेरा कुछ बड़े बड़े पापा ला में कुछ नहीं तोरा। रुको रुको पापा रोटी लेके आओ तो ना। अरे बाप रे बाप बउआ रुक जा रुक जा। भूख बउआ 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 कुछ बोलना पापा रोटी लेके आओ तो बोलना बउआ कुछ। बउआ बोलना कुछ पापा रोटी लेके रोटी चाहिए ना बउआ बोल कुछ बोलना कुछ। का बोल काहे रोतरू बबुआ बाबू चाहिए ना बउआ कुछ बाबू बोलना नहीं। है मुंह खोला बाबू है दे रोटी लेनी मुंह खोला मुंह खोला। कुछ बोलना पापा अगले बेटा बोलने कुछ बोलना। बोलना रोटी चाहिए ले खाने लगे कुछ बोल। पापा रोटी देख दूर ले गए लो नहीं तो हम कुछ तो कुछ बोला तो क्या लेके रहूंगा बोल कुछ तो बोल दे माई से रोटी कुछ तो बोल क्या भाभी हमारे घर के चिराग कुछ बोल अरे बाप रे अरे मैं कुछ बोलवाए ना उठा ले बोले कि रोटी अगर किया अरे बाप रे अब मैं कुछ बोले ना नमस्कार प्रणाम मनोज राय सभी जनता जनार्दन से निहोरा करतनी विनती करतनी प्रार्थना करतनी कि देखी ये कहानी के माध्यम से देखनी से हमने के घर के चिराग हे लॉकडाउन के महामारी में एगो रोटी के चलते अपन प्राण त्याग दिलक मर गई। सभी लोग से निहोरा बा विनती बा कि भूखा टेम्पू चलाए रिक्शा चलाए मजदूर आदमी जे भी रौरा आस पास पड़ोस लौ के कोई भूखा न सूते। ये पूरा दुनिया पर महामारी बा। हे भगवान श्रोता लोग आस पास कोई भी भूखा ना सोए सब कोई के मदद करी। जवन जुरे रोटी आटा दाल चाउर जवन जुरे रौरा लोग एक दूसरा के मदद करी। विकट के परिस्थिति में एक दूसरा के हाथ बटावे के बा। मास्क के प्रयोग करी, कोरोना से दूर रही, हाथ धोई। नमस्कार प्रणाम।